प्रणाम भोजपुरिया समाज। भोजपुरी के पावर स्टार सुपर स्टार पवन सिंह जी के एगो फिल्म आ रहल बा जौना के नाम है कैसे हो जाला प्यार। दर्शक लोग बता दी कि फिल्म में पवन सिंह के संगे बहुत सारा कलाकार बने, लेकिन फिलहाल इतना जान ली कि पवन सिंह के संगे एगो भोजपुरी के बहुत ही उम्दा कलाकार के गोस्वामी जी साथ में बाड़े, जौन की रउआ सभे पोस्टर में देखत होखम। वो फिल्म के मुंबई में शूटिंग कइल गइल बा। वो फिल्म के बहुत ही बढ़िया लोकेशन पे शूटिंग कइल जा रहल बा। वो फिल्म के ग्रांड लेवल पे पूरा विधिवत तरीका से शूटिंग चल रहल बा और विधिवत तरीका से वो फिल्म के रिलीज कइल जाई। वो फिल्म के बहुत सारा जानकारी बा जौन की रउआ सभे के बीच में हम लेके आइब, लेकिन फिलहाल इतना जान लिया है कि वो फिल्म के नाम है कैसे हो जाला प्यार। वो फिल्म में सुपरस्टार पावर स्टार द रियल किंग ऑफ भोजपुरी जेकरा के कहल जाला पावर स्टार पवन सिंह जी के वो फिल्म में लीड रोल बा। वो फिल्म के बहुत ज़्यादा ही जोर शोर पे शूटिंग चल रहल बा। बहुत ही जल्द शूटिंग कंप्लीट हो जाई। रउआ सभी के बीच में सारा अपडेट लेके हम हाजिर हो जाई। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी, जय भोजपुरी।